हेलो। हेलो। रउआ सबके प्रणाम। हम संजीव कुमार त्यागी आज के जीवंत कार्यक्रम में आप सबकर स्वागत करतनी, अभिनंदन करतनी। कुछ असमंजस के स्थिति रहल ही, ऐसे हमरा आवे में कुछ विलम्ब हो गई बाटे, ओकरा खातिर क्षमा प्रार्थी बानी। रउआ लोग जल्दी से जल्दी जुड़ जाई जा। स्पष्ट रूप से एगो कमेंट लिख के कमेंट बॉक्स में हमके सूचित कर दहल जाओ। हेलो। हेलो। जे भी हमसे जुड़ गई बा, हमारा आवाज स्पष्ट रूप से आप तक पहुंचत या कि ना, तनी एगो कमेंट लिख के हमके सूचित कर दें या कि हम आगे बढ़ी आज का कार्यक्रम में। हेलो। दिव्या वशिष्ठ जी नमस्कार, स्वागत बा और अभिनंदन बा। आवाज हमार पहुंचत या आप तक? जी धन्यवाद। विनय सुरेंद्र राय जी सादर नमस्कार। कार्यक्रम में हम आपो का स्वागत करतनी। जल्दी से जल्दी जुड़ जाइए आप लोग, यथासंभव हो सके तो शेयर कर दें आज का ये कार्यक्रम के, जैसे कि हमने कई बात कही ज़्यादा से ज़्यादा लोग तक पहुंच सके। हम कुछ विलम्ब से बानी, पहले से निश्चित ना हो पाई रहल हवे संवाद को कुछ कमी के कारण, तो ऐसे अब केहू के इंतजार ना करके कार्यक्रम शुरू कर जाओ। ई प्रथा ही कि साहित्यिक कार्यक्रम होखे चाहे कोनो भी कार्यक्रम का श्री गणेश कही जाला, तो सबसे पहले इस वंदना ईश्वर का वंदना कही जाला। काल ही हमने का पूरा भोजपुरिया संस्कृति में व्रत एगो रहुए माता जी लोग का, माई लोग का जीवतिया अपना बेटा लोग के प्रति माई का समर्पण, अपना बेटा लोग का रक्षा खातिर, अपना बेटा लोग का जीवन खातिर, वो लोग का उन्नति खातिर, प्रगति खातिर, विकास खातिर माई लोग जो करेला लोग, तो उके देख के ही लगेला कि भगवान तो हमने को देखले नहीं खिया, लेकिन धरती पर अगर भगवान का रूप बाड़ी तो माइये बाड़ी। तो सबसे पहले दुनिया का संपूर्ण मातृशक्ति के, सब माई लोग के, हर जीव को समर्पित है वो कविता से हम शुरुआत करब आज को। ममता के अधिकाई ही, ममता के अधिकाई ही, माई तो बस माई ही, ममता के अधिकाई ही,
माई त बस माई हिया। लीलरा पर काजर के टीका, लीलरा पर काजर के टीका, मरिचानी मकराई हिया। ममता आई हिया, माई त बस माई हिया। घुट्टी चुसनी तुलसी काढ़ा, घुट्टी चुसनी तुलसी काढ़ा, बिस्कुट बर्फ मिठाई हिया। ममता के अधिकाई हिया, माई त बस माई हिया। घुघुआ माना ओका बोका, घुघुआ माना ओका बोका, चकवा और चकाई हिया। ममता के अधिकाई हिया, माई त बस माई हिया। उहे ह संझा महारानी, उहे ह संझा महारानी, उहे प्रात गुसाई हिया। ममता के अधिकाई हिया, माई त बस माई हिया। रोग अनेक प्रकार के होखे, रोग अनेकन हमके होखे, सब कर एक दवाई हिया। ममता के अधिकाई हिया, माई त बस माई हिया। लूही बहे सगरी स्वार्थ के, लूही बहे सगरी स्वार्थ के, उसी तल पुरवाई हिया। ममता के अधिकाई हिया, माई त बस माई हिया। नाता के चुनरी जब फाटे, रिश्ता के चुनरी जब फाटे, नेह ताग तुर पाई हिया। ममता के अधिकाई हिया, माई त बस माई हिया। शिव बिरांच जगदीश देव के, शिव बिरांच जगदीश देव के, धरती पर परछाई हिया। ममता के अधिकाई हिया, माई त बस माई हिया। चौथ जीवतिया हर गीतिया में हमने के बचपन से सुनत आई ना जा। माई चाहे कोनो व्रत रखे तब, आ चाहे कोनो व्रत क कौनो भी प्रकार का गीत होखे तब, ओमे खाली हमने का अपना संतान को कुशलाइए मांगेले हमेशा। चौथ जीवतिया हर गीतिया में, त्यागी के कुशलाई हिया। ममता के अधिकाई हिया,
माई तो बस माई ही। आदरणीय सत्यदेव राय जी, सादर प्रणाम, गोड़ लागतनी, अभिनंदन बाराउर। विनय सुरेंद्र राय जी, सोनू उपाध्याय जी, सुरेंद्र राय जी, आप सब लोग का अभिनंदन, स्वागत, प्रणाम करतनी। आगे एगो सामाजिक बुराई जो हमनी के समाज में कोढ़ नियर फैलल बा और कोढ़े नियर खा रहल बा अपना समाज के ऊपर एगो व्यंग छोट खाने सुनल जाओ। बिना कोनो भूमिका को हर गांव में ई प्रजाति पावल जाले, जवना जवना गांव में देखल जाओ। जहाँ तक हम समझतनी कि अगर भोजपुरिया केहू बाटे, भोजपुरी भाषी बाटे, तो गांव के पृष्ठभूमि से ही जुड़ल हुई, तो हर गांव को में एक आध जना ऐसा मिल जाला लोग हॉटलाइन पर बात करेलन, पूरा टावर धैले बाणन। हॉटलाइन पर बात करेलन, पूरा टावर धैले बाणन। जाए दी भैया मत बोली बबुआ पियले खैले बाणन। जाए दी भैया मत बोली बबुआ पियले खैले बाणन। धरती के सब भार आज इनके कपार पर धइल बाटे। धरती के सब भार आज इनके कपार पर धइल बाटे। एगो गोड़ बनारस जाला, एगो पटना गइल बाटे। आंख चढ़ल सुच्चा करैत कीड़ा जैसन फफनात चलेलन। आंख चढ़ल सुच्चा करैत कीड़ा जैसन फफनात चलेलन। मस्ती में लसरात चलेलन, खूब ढमुलिया खात चलेलन। मस्ती में लसरात चलेलन, खूब ढमुलिया खात चलेलन। पनरोहा में पौड़ पौड़ के देखी खूब नहैले बाणन। पनरोहा में पौड़ पौड़ के देखी खूब नहैले बाणन। जाए दी भैया मत बोली बबुआ पियले खैले बाणन। जाए दी भैया मत बोली बबुआ पियले खैले बाणन। आगे विशेषता, लागे जैसे लागे जैसे आग से उल्टा बात कर, जिना भूभुन फूटल से जूता लात करेलन। केहू ना लेहल चाहेला बबुआ ऐसन बायन हवन। केहू ना लेहल चाहेला बबुआ ऐसन बायन हवन। आ रोज शाम के 2 घंटा टोला भर के मनसायन हवन। चट्टी चौराहा जवार में खूबे नाव कमैले बाणन। चट्टी चौराहा नाव कमैले। दी भैया मत बोली बबुआ पियले खैले बाणन। जाए दी भैया मत बोली बबुआ पियले खैले बाणन। देश भीतर पहुंचेला, भर के ज्ञान यहाँ के पहले घोटे याद पड़ेला। कबहू राजनीति लागे चढ़ के कपार पर खूब दहाड़े। कबहू राजनीति लागे चढ़ के, कबहू ओबामा बन जालन लागेलन अंग्रेजी झारे। गाड़ी से में 1000 गाड़ी दे दे लोग। गाड़ी से पीएचडी क के मुहवे में सब धैले बाणन। गाड़ी से के मुहवे में सब धैले बाणन। जाए दी भैया मत बोली बबुआ पियले खैले बाणन। जाए दी बबुआ पियले खैले बाणन। अंत में ये लोग करहला का जो फायदा नुकसान बा ऊपर, पुरखन के सब खेत बिकाइल। पुरखन के सब खेत बिकाइल, बन्हकी गाड़ी घड़ी धराइल। माई के सब गहना गुड़िया बेच दियाइल। तबो बड़का लोगन में ये अपन नाव गिनावेलन जी, जेके देखियो के खरीदते फिरेला लोग। तबो बड़का लोगन में ये अपन नाव गिनावेलन जी। और उतने चढ़ते जालन जितने लोग भर के रोइले बाणन। ये अपने चलते 6-6 5 रोइले बाणन। बबुआ पियले
जाए दी भैया मत बोली, बबुआ पियले खैले बाणन। बहुत बहुत धन्यवाद। श्री विनय सुरेंद्र राय जी लिखतनी बहुत बहुत बढ़िया, आभार अभिनंदन। शिवशंकर राय जी बहुत सुंदर कविता, लाजवाब, सादर प्रणाम, आभार बाराउर। रहल हवे नहीं हो, ऐसे बिना कोनो भूमिका के जल्दी जल्दी दू चार कविता हम सुना देतनी। रउआ लोग से निवेदन बा, कमेंट करके बतावल करी जाए ऐसे ही कि कैसन लागल हो। एक ग्रुप से जुड़ के रउआ लोग से मिल के हमरा इतना प्रसन्नता भइल। आज जौन स्थिति बाटे अपन भोजपुरी क, अपन भोजपुरिया जवार क, जौन भोजपुरिया सवांग बाड़न, पहले जौन भोजपुरिया पट्टी से अधिकारी नेता बड़का बड़का पूरा देश में जास, पता न का ऐसन भइल, हमनी को दुर्भाग्य कहल जाओ कि अब जौन भी बात होखे कि अब वो भोजपुरिया क्षेत्र से पूरा देश में मजदूर निर्यात कइल जाता हूं। अब ऊ कारण बा कि का हमनी को हीन भावना का शिकार हो गई नहीं जा। हालत ई बा कि जे पंजाब में रहता ऊ पंजाबी बोले से ओकरा तनिको हिचक नहीं खे, गुजरात में रहे वाला गुजराती बोले से नहीं खे हिचकत, जे बम्बई कमाए जाता वो मराठी बोले लगाता। लेकिन हम देखले बनी कि जे गांव से आके अपना जिला मुख्यालय पर जमीन भोजपुरी नहीं खे बोलत। आजकल सबका मन में एगो विशेष रूप से घर क गई बा कि भोजपुरी जे बोली ओकर विकास ना हो पाई। अब चूंकि अब जेवन वो लोग को मनसा होखे, जेवन मानसिकता होखे, लेकिन जहां तक विद्वान लोग भी कहले वालों, ज्ञानी लोग भी कहले वालों कि भाषा का ज्ञान से कोनो संबंध नहीं खे। तो एक ग्रुप से जुड़ के मने इतना बोड़ बोड़ लोग विभिन्न क्षेत्रों में अपन नाव इतना ऊंच स्वराक्षण में लिखावे वाला लोग जब भोजपुरी बोलता लोग आके या दोनों बाह पसार के भोजपुरी का स्वागत करता लोग, तो सही बात मने सच्चाई बताओ तनी, हमार हार्दिक प्रसन्नता भी है बात के लेके। एगो संदेश हमें कविता का द्वारा देहल चाहतनी, एगो कविता के माध्यम से कि बढ़ी भोजपुरी तबे बढ़ी भोजपुरिया। जे अपना माई को, जे अपना माटी को, जे अपना माई भाखा का सम्मान ना करी, उ भले के तनो विकास कर ले। आज हमने के जाके चांदों पर रह जाई जाओ, तो जहिया हमने के अतीत खंगारल जाई तो लेके हमारा के हमार गांव गाजीपुर जिला में लठुए ढीह लेके जाई, स्वर्ग का निवासी ना कहाई हम। तो यही कुछ भाव के समेटले दो तीन गो घनाक्षरी छंद आप सबके सुनावत तनी, सादर समर्पित बा, सुनी जा। मधुर सरल सब रस से भरल, लागे बोलत सुनत जैसे लागे ले मिसरिया। मधुर सरल सब रस से भरल, लागे बोलत सुनत जैसे लागे ले मिसरिया। भाव के भरल दरियाव नाही थाह मिले, लागे ब्रह्म लेख लेखाए करो अछरिया। एतना महान माई भाखा के विसार काहे, एतना महान माई भाखा के विसार काहे, करेली गुलामी दोसरा के जय करिया, करेली गुलामी दूसरा के जय करिया। दुनिया के भाषा सब सीखी पर याद रहे, दुनिया के भाषा सब लिखी पर याद रहे, दुनिया के भाषा सब बोली पर याद रहे। बोली भोजपुरी जब मिले भोजपुरिया, बोली भोजपुरी जब मिले भोजपुरिया। कहे कहीं नहीं है मतलब कि ज्ञान ना अर्जित कर जाओ, हमनी कह दुनिया का कोनो भाषा ना सीखल जाओ, लेकिन कम से कम ही तो कही सकी ना जा कि भोजपुरी भाषी भोजपुरी माटी में पैदा भइल आदमी से जब भोजपुरिया मिले, भोजपुरी माटी में पैदा भइल दूसर मिले, तो अपना मातृभाषा में ही संवाद हो तो कितना बढ़िया रही। एही के बचावे बदे फतेह शाही राज छोड़ी बनवा के सहलन लाखों दुख दरिया।
अपना संस्कृति के, अपना परंपरा के बचावे खातिर कितना लोग शहीद भइलन, कितना लोग मिट गिलन। एही के बचावे बदे फतेह शाही राज छोड़ी बनवा के सहलन लाखों दुख दरिया। बहिया के अपने से कटले कुंवर सिंह करेली बयान गंगा माई के लहरिया। गोरख कबीर लेखा के तने महान लोग गावेले कर गान बनी के पुजरिया। काहे के डेरात बानी बोले से लजात बानी, काहे के डेरात बानी बोले से लजात बानी। छतिया के तान कहीं हई भोजपुरिया, छतिया के तान कहीं हई भोजपुरिया। सूरज के बढ़ला से दिनावा बढ़त जाला, बढ़ले चनरमा त बढ़ले अजोरिया। दान पुण्य जैसे बढ़ावेला धर्म के जी, आषाढ़ जैसे बढ़ले बदरिया। कुल खानदान जैसे पावेला सपूत के तो, कुल खानदान जैसे पावेला सपूत के तो बढ़ी जाला मान, बढ़ी जाला मान जैसे बढ़ेले पगरिया। ओही तरे बान्ही गांठ, ओही तरे बान्ही गांठ मान ले मोर बात। ओही तरे बान्ही गांठ राख ले मोर बात। बढ़ी भोजपुरी तबे बढ़ी भोजपुरिया, बढ़ी भोजपुरी तबे बढ़ी भोजपुरिया। जबले हमनी का भोजपुरी हमनी का मातृभाषा ना बढ़ी तबले हमनी का विकास संभव नहीं खे। शिवशंकर राय जी, बहुत सुंदर कविता, सादर प्रणाम। हार्दिक आभार राउर। सत्यदेव राय जी, विनय सुरेंद्र राय जी, बहुत बहुत धन्यवाद आप लोग को। निर्धारित समय हम निकाल दिले बनी। अंतिम कविता अपन का प्रतिनिधि अगर कहल जाओ, अंतर्राष्ट्रीय स्तर पर अपन पहचान देवे वाली खान पान में पहले रनी हम लिखे का प्रयास में कि जवन हमनी के हैं विशेष रूप से जवन अपना भोजपुरी परंपरा में, भोजपुरी संस्कृति में जवन खान पान बाटे, हमनी का भोजन बा, कुछ हवे बा, कुछ बिलात जाता, समाप्त होते जाता। मैं ऊपर कविता लिखे के तो पहले लिट्टी चोखा पर लिखनी, सतुआ पर लिखनी। आज आप लोग के लिट्टी चोखा पर कविता सुनाओ तनी हम। मानवीकरण करके अब प्रयास कैले बानी लिट्टी उ स्त्रीलिंग बोलन। एगो कथा का जैसे नायक नायिका के बीच में जवन स्नेह होले, जवन नोक झोंक होले, दे के कुछ टूटल फूटल शब्द जोड़े का प्रयास कैले बानी। आशीर्वाद दे जा, सुनी जा। सोन सुघर आपन शरीर के, सोन सुघर बीनू सिंह जी, बहुत बहुत धन्यवाद, सादर नमस्कार, स्वागत बाराउर। सोन सुघर आपन शरीर के देख लिट्टिया मातल, सोन सुघर आपन शरीर के देख लिट्टिया मातल। बनल रसोई दिव्य एक दिन भौरी चोखा लागल, बनल रसोई दिव्य एक दिन लिट्टी चोखा लागल। बनल रसोई एक दिन बाटी चोखा लागल। कहलस लिट्टी कहतड़ी चोखा से, कहलस चोखा भाग मना के धन्यवाद द हमके। कहलस चोखा भाग मना के धन्यवाद द हमके। हम ना रहती तो बतला द के पूछित हो तो के। पहले नाव हमार लियाला, कभी भी अगर बनेला तो यह कहाला कि लिट्टी चोखा बनता, भौरी चोखा बनता, बाटी चोखा बनता। पहले नाव हमार लियाला फिर न तू गोहरा लो, पहले नाव हमार लियाला फिर न तू गोहरा लो। प्रभुता ई हमरे बाकी ये जग में पूजल जालो।
पहले गोहूं फटक छाँट के धो के सुखवल जाला, मधुर गीत जतसारक संगे ले आनंद पिसाला। चलनी से फिर चाल चाल के अवगुण दूर बिगाला, तब स्नेह का शीतल जल से गूंथल मारल जाला। फिर जाके आकार मिलेला गढ़निहार लागेलन। सबका बस का ना है कि भौरी गढ़ ले, फिर जाके आकार मिलेला गढ़निहार लागेलन। अनकढ़ बुढ़बक हाथ जोड़ छीले पियाज भागेलन। जे ना गढ़ पावेला उ कहलक चलो हम पियाजे छील देतनी। एमे एगो व्यंगो बाई हमने चलनी से फिर चाल चाल के अवगुण दूर बिगाला, तब स्नेह का शीतल जल से गूंथल मारल जाला। फिर जाके आकार मिलेला गढ़निहार लागेलन। अनकढ़ बुड़बक हाथ जोड़ छीले पियाज भागेलन। फिर जे वीर रहे उ आवे हमके सेके खातिर। ई सबसे बड़ काम हो, सबका बस का ना हो। फिर जे वीर रहे उ आवे हमके सेके खातिर। हमसे कायर बुझदिल धुरी आगी फेर फेर के आगी फेर फेर के हमके सेकल। तोहरा जैसन लहकत आहरा में ना झोंकल जाला, तोहरा जैसन लहकत आहरा में ना झोंकल जाला। फिर आगे बताओ तड़ी कि जेवन गमछा शीश चढ़ेला ओमे हम झराली। जौना गमछा के आदमी अपना सबसे सर्वश्रेष्ठ अंग में राखेला ओमे हम झारल जाई ना, ओमे हमके झारल जाला। जेवन गमछा शीश धराला ओमे हम झराली। तेल में सानल जाला तू हम घी में बोरल जाली। हमके देखे ला लोगवा तो तोहरा के भुलाला। जाउर अंडा मीट आ मछरी, जाउर अंडा दाल मीट आ मछरी संगे खाला। कुल मिला के हमरे भागे तोहरो किस्मत जागल। बनल रसोई दिव्य एक दिन लिट्टी चोखा लागल। बनल रसोई दिव्य एक दिन लिट्टी चोखा लागल। लिट्टी कुल मिला के ई कहली कि देखो हम तोहरा भिरहा नहीं खी, हमार तो कहीं काम चल जाला। कई तरह के व्यंजन के साथ हमके खा लेला आदमी, लेकिन तोहार हमारा बिना कहीं काम चले वाला बा ना। ई कुल बात जब बतौली, इतना घमंड वाली बात सुन के चोखा के बड़ा कष्ट भई। सुन के चोखा मन ही मन में मुस्की लगलन मारे। सुन के चोखा मन ही मन में मुस्की लगलन मारे। कहलन लिट्टी कहबे खूबे कहलू तुहू बिना विचारे। आज तो अपन मुंह से अपने खूब बड़ाई कैलू, बाउर कारज कैलू कह के तनिको नाई लजैलू। हमरो के तो देखभाल के छाटल बीनल जाला, हमरो के तो देखभाल के छाटल बीनल जाला। हमरो के बुरबक के हाथे भूजे नाई दियाला। तोहसे तनिको कम दाम पर जाइला, तोहसे तनिको कम प्रेम से मिजल ना जाइला। हम अपना के जारी ला तू दूरे दूर गढ़ा, हम अपना के जारी ला तू दूरे दूर गढ़ालू। हमरे जरले मधुर आंच पर लिट्टी सेकल जालू। हम देई बलिदान जहां तू ओइजा रोपल जालू। जवन आग से निकली हम तू ओमे तो केतनो रूप देखाल छुछे केहू नाही खाला। केतनो सुघर रूप तोहार हो जाओ, लेकिन छुछे बिना हमरा के खाई तोहरा, केहू न केहू तो के चाही। केतनो रूप देखाल छुछे केहू नाही खाला। हमरा बिना तोहरो एको कवर नाई घोटाला। हमरा जरला नून परे तब अंगुरी सब चाटेला। हमरे खातिर रो रो के मरिचा पियाज काटेला। आज बुझाता साँचो बहुते बड़का गलती कैली, आज बुझाता साँचो बहुते बड़का गलती कैली। तोहरा खातिर परम यार खिचड़ी के हम ठुकरैनी। खीर दाल बकरी मछरी के तू तो अब जांचेलू। खीर दाल बकरी मछरी के तू तो अब जांचेलू। हमके छोड़ गैर के थरिया पत्तल में नाचेलू। हमके छोड़ गैर के थरिया पत्तल में नाचेलू। लिट्टी भौरी बाटी भैलू। देखो कितना रूप बदल देहलू तू। लिट्टी भौरी बाटी भैलू दे के हमके धोखा। हम शुरुए से चोखे रहनी अब्बो बानी चोखा। सुन के लिट्टी रोए लगली सब घमंड अब भागल। सुन के लिट्टी रोवे लगली सब घमंड अब भागल। बनल रसोई दिव्य एक दिन लिट्टी चोखा लागल। बनल रसोई दिव्य एक दिन लिट्टी चोखा लागल।
कहली चोखा माफ करहो अखिया खुलली हमरो। कहली चोखा माफ करहो अखिया खुलली हमरो। जेवना आगी हम जरीला उहे आगी तोहरो। जे ही मारे उहे मीजे उहे गढ़े काटे। उहे सेके उहे भूजे उहे सबके बाटे। एके गति हमनी के होइन एके गति हमनी के बाटे नौआ से का होई। राधा कृष्ण कृष्ण राधा में नईखे अंतर कोई। लिट्टी चोखा खातिर कतना तू बर्दाश्त करेलू। हमसे पहले दौड़ दौड़ के अहरा बीच जरेला। लिट्टी चोखा खातिर कतना तू बर्दाश्त करेला। हमसे पहले दौड़ दौड़ के अहरा बीच जरेला। स्वार्थ के दुनिया में के बाटे ऐसन त्यागी। स्वार्थ को ए दुनिया में के बा ऐसन त्यागी। तोहरे ए चोखा तोहरे चलते हमहू बानी बड़भागी। दूनो जाना मिललन दिलवा प्रेम पाग में पागल। दूनो जाना मिललन दिलवा प्रेम पाग में पागल। बनल रसोई दिव्य एक दिन लिट्टी चोखा लागल। बनल रसोई दिव्य एक दिन लिट्टी चोखा लागल। बहुत बहुत धन्यवाद सत्यदेव राय जी, अशोक राय जी, अभिनंदन बा। रउआ लोग का स्वागत बा। अंतिम एगो कविता देश का वीर जवान लोग के समर्पित। हमनी को देश का इज्जत अस्मिता प्रतिष्ठा जेवन भी बा जेकरा कंधा पर बा जे आपन जीवन पूरा यही में खपा देहल देश का रक्षा खातिर, वो जवान लोग के समर्पित ई कविता। एगो जवान सीमा पर शहीद हो गइल बा। तिरंगा से लिपटल उनकर माटी आके उनका दरवाजा पर रखल बाटे। पूरा समाज पूरा देश शहादत का वंदन करता, अभिनंदन करता, पूजन करता, अर्चन करता। ऐसना माहौल में वो जवान का परिवारी जन जवन बाड़न, परिवार का लोग जवन बाड़न, उनकर मन स्थिति का होले, मन का स्थिति का होले, वो लोग के मन में का विचार आवेला, ए पर हम आपन शब्द कुछ देवे का प्रयास कैले बनी। आई जा सुनल जाओ। सबसे पहले पिता का भाव। अभिमान में ललकत जियरा के अभिमान में ललकत जियरा के अनघा दुख से झकझोर के। अभिमान में ललकत जियरा के अनघा दुख से झकझोर के। बबुआ हमारे आइल बाड़न हो आज तिरंगा ओढ़ के। बबुआ हमारे आइल बाड़न हो आज तिरंगा ओढ़ के। शहीद के पिताजी कहतन जवना कंधा पर घूम घूम के बीतल उनकर लरिकाई। ऊ कान्ही कैसे बबुआ के अंतिम जतरा पर ले जाई। जेवना क अंगुरी पकड़ के ऊ पहिला डग जीवन में धैलन। ऊ हाथ आज कैसे विधना उनका पर आगी धर पाई। बन गईलन देशवा के गौरव, बन गईलन देशवा के गौरव। बाप के असरा तोड़ के। बबुआ हमारे आइल बाड़न हो आज तिरंगा ओढ़ के। बबुआ हमारे आइल बाड़न हो आज तिरंगा ओढ़ के। उस शहीद का विधवा पत्नी का मन का भाव।
महतारी के सम्मान बदे, महतारी के सम्मान बदे अब सबका से मुंह मोड़ के सजना हमारे आइल बाड़न हो आज तिरंगा ओढ़ के, सजना हमारे आइल बाड़न हो आज तिरंगा ओढ़ के। सब क्रिया कसम त टूट गइल संगे चूड़िया कंगन के, सेनुर साथे ही मेट गइल देखल सपना सब जीवन के। लेकिन बाटे संतोष पिया दुनिया में मान रही हमरो, तोह से बानाम जुड़ल से बहुते सम्मान रही हमरो। विधवा भैली तो वीर के हम, विधवा भैली तो वीर के हम ना कायर ना रण छोड़ के, सजना हमारे आइल बाड़न हो आज तिरंगा ओढ़ के, सजना हमारे आइल बाड़न हो आज तिरंगा ओढ़ के। वो शहीद का एगो 5-6 साल का छोट बच्ची बिया। बच्चन के का पता बा कि देश रक्षा का होले, मातृभूमि का होले। बालक मन कोनो तीज त्योहार आवता घर से फोन जाता टे, आपस में लोग बतियावत तो उ जान जाती है कि पापा एबेरी ना आई हन, छुट्टी नहीं खे मिलल त्योहार के, पापा ना आई हन। जब फोन आवता कि छुट्टी मिल गई बा हम आवत नहीं, तो पापा पूछत कि बुचिया का तो के लेके आई हम, तोहरा के का चाही। जब जाए लागत तो पकड़ के रोवे लागत या तो लोग कहता कि ना छोड़ दे जाए दो, पापा ड्यूटी पर जातन, देश का रक्षा खातिर जातन। तो वो बच्चा बस उतने समझ में बा, आज पापा आइल बनन न बोलत न चालत। अब वो बच्ची का मन का भाव, धरती माई के रक्षा से अचके में ड्यूटी छोड़ के, धरती माई के रक्षा से अचके में ड्यूटी छोड़ के, पापा हमारे आइल बाड़न हो आज तिरंगा ओढ़ के, पापा हमारे आइल बाड़न हो आज तिरंगा ओढ़ के। ना मिलल सनेसा आवे के, छुट्टियों तो मिलल रहे नाही, अब की ई होता ना पुछलन बुचिया रे तो के का चाही, काहे नईखन देखत हमके अखियों के खोलत उ नईखन, अइलो पर का दो भइल बाकी हमसे बोलत उ नईखन, ना हमके गोद उठावत बाणन, ना हमके गोद उठावत बाणन, पोंछ के हमरा लोर के, पापा हमारे आइल बाड़न हो आज तिरंगा ओढ़ के, बबुआ हमारे आइल बाड़न हो आज तिरंगा ओढ़ के, सजना हमारे आइल बाड़न हो आज तिरंगा ओढ़ के।
आदरणीय हमार बूढ़ भाई संजय कुमार ओझा भैया, अंत में नहीं भैया गोड़ लागतनी, सादर प्रणाम, स्वागत बा। जे भी हमसे जुड़ रहल हो, रउआ सब हमसे जुड़नी, आज हमके समय देहनी, एकरा खातिर बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार, सादर प्रणाम। जय भोजपुरी।